इहा तव्हांजी वॾी ग़लतफ़हमी आहे त असां थरवासियुनि खे सिंधु जे पाणी जी का बि ज़रूरत न आहे, लेकिन इहा न आहे। वाक़ई सिंध गवर्नमेंट थर खे बुनियादी सहूलियतुनि खां नज़रअंदाज़ त कयो आहे, लेकिन तव्हां सिंधी हुअण जे नाते सिंधु सां थींदड़ नाइंसाफ़ियुनि जे ख़िलाफ़ मुतहद थियो। वाक़ई तव्हां थरवासियुनि ताईं सिंधु जो पाणी पुॼणु नामुमकिन आहे। उन जे करे त इहा असांजे चूंडियल नुमाइंदनि जी नाअहली जो सबबु आहे। तव्हां थरवासी महिनतूं करे पाणी त खूहनि जो इस्तेमालु कंदा आहियो, लेकिन सिर्फ़ु खूह जे पाणी ते गुज़ारो नथो थी सघे। जॾहिं खां सिंधु में पाणी न रहंदो, सॼो बेट सुकी वीरान थी वेंदो, कणकूं ख़तम थी वेंदियूं, सारियूं कमंद भाॼियूं फल फ्रूट वग़ैरह ख़तम थी वेंदा। पोइ तव्हां खूह जे पाणी ते भला कीअं गुज़ारो करे सघो था? जॾहिं खां खाइण लाइ कुझु न रहंदो, सिंधु सिर्फ़ु दरिया न आहे, सिंध जो साह आहे। इहो सिर्फ़ु अहवालु न आहे, लेकिन सिंध जे पाणी ते पलंदड़ 7 करोड़ अवाम जी ज़िंदगी ऐं मौत जो सुवालु आहे। तव्हां सभिनी थरवासियुनि खे उथणो पवंदो, सुजाॻ थियणो पवंदो। तव्हां सभई नंढड़ा तोड़े वॾड़ा, पोड़ा पका, हारियुनि नारियुनि ऐं धनारनि ऐं शागिर्दनि खे उथणो पवंदो ऐं पूरी पाकिस्तान में 6 कैनाल जे ख़िलाफ़ एहतजाज ऐं रैलियूं, लॉन्ग मार्च, धरना ऐं हड़तालूं करणियूं पवंदियूं। पंहिंजे देश खे बचाइण जे लाइ अगर तव्हांखे कुर्बानी ॾियणी पए त ख़ुशी सां सूली ते चढ़ो। हाणे डिसाइड असल में इहो करिणो आहे त पंहिंजे मुस्तक़बिल खे बचाइण जे लाइ, पंहिंजे मासूम बचड़नि जी ज़िंदगी बचाइण जे लाइ अगर का कुर्बानी ॾियणी पए त हिकु न बल्कि हज़ारे ॾियो। पंहिंजे सिंधु खे बचायो, पंहिंजी तहज़ीब बचायो, पंहिंजी तारीख़ बचायो ऐं पंहिंजो मुस्तक़बिल बचायो ऐं पंहिंजी मातृभूमि खे वफ़ादारी जो सबूत ॾियो।